पैट की काउंटिंग के बारे में सुप्रीम कोर्ट ने कुछ टिप्पणी की है अब तक तो फैसला नहीं किया है लेकिन अगर एक फैसला होता है तो देश की लोकतंत्र के लिए बहुत ही ऐतिहासिक फैसला होगा इलेक्टोरल बॉन्ड्स के बाद देश में एक माहौल बन गया है कि भ्रष्टाचार के माध्यम से कैसे चुनाव जीता जाता है भ्रष्टाचार के माध्यम से कैसे पैसा जमा किया जाता है और चुनाव में लाया जाता है वैसे ही इस देश की जनता का वोटर्स का लोकतंत्र में अगर की जो एक सिस्टम है उसके ऊपर विश्वास नहीं होगा जो ईवीएम तो उसे हम लोकतंत्र नहीं मानते अगर ये लोग नहीं जानते कि मैंने किसके ऊपर वोट दिया है और किसको वोट गया है जब बैलेट पेपर थे तो हम उसके ऊपर जो ठप्पा मारते थे फिक्का मारते थे, थे तो हमें दिखता था कि मैंने फलाना फलाना सिंबल के ऊपर मैंने हमने ये सिक्का मारा है लेकिन ईवीएम में अब तक का जो नतीजा सामने आया है या डेमोन्स्ट्रेशन जो लोगों ने दिखाया है तो लोगों के मन में जो भ्रम है आप किसी को भी हो दो जाएगा तो कमल को है हाँ, बीजेपी के लोग तो प्रचार करते हैं आप किसी को भी होट दो जाएगा तो कमल को तो पूरे देश की जनता के मन में एक एक भय है क्या हम चाहते हैं कि परिवर्तन करें लेकिन हम परिवर्तन करने के लिए जो वोट देंगे तो जिसको हमने बटन दबाया है उसको जाएगा इसीलिए वीवीपैट हमने तो कहा था कि बैलेट पेपर पर चुनाव करिए लेकिन इलेक्शन कमीशन मोदी की भारतीय जनता पार्टी और सरकार सुनने को तैयार नहीं क्योंकि ईवीएम है सबको मालूम है। तो वीवीपैट का हमने एक पर्याय दिया था और ईवीएम के खिलाफ देश भर के वकीलों ने आंदोलन किया हटी दुर्घटना घटी हिम्मत तो दिखाई बीजेपी अगर लोकतंत्र है लोग नहीं चाहते पूरे विश्व से ईवीएम हट गई है पूरे विश्व से ना रशिया में है ना यूरोप में है ना अमेरिका में है ना अफ्रीका में है आखिरी देश था बांग्लादेश वहां से भी हट गई है, तो भारतीय जनता पार्टी को ईवीएम से इतना प्यार क्यों है ये बताइए क्योंकि कुछ गड़बड़ है घोटाला है और गोलमाल है बहुजन आघाडीच्या विरोधात की सुप्रीम कोर्ट अगर फैसला लेता पॅक बारे में, तो व्ही देश केश ऐतिहासिक फैसले का स्वागत करतो सातत्याने सुप्रीम कोर्टाचे जे एक एक निर्णय येताना पाहायला मिळत ते सरकारच्या कुठेतरी टीका टिप्पणी तिक सरकारवरती रोख धरून मला असं वाटतं की सरकारवर टीका टिपण्यापेक्षा हे निर्णय निष्पक्ष आहे हे निर्णय लोकशाही वाचवण्यासाठी आहे आणि हे निर्णय जनतेच्या आणि राष्ट्राच्या हिताचे आहेत आतापर्यंत गेल्या दहा वर्षामध्ये ज्यांचं सरकार आहे त्या पक्षानं आणि त्यांच्या नेत्यांनी या देशात लोकशाही राहू नये या देशामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य राहू नये या देशातले जे चार प्रमुख स्तंभ आहेत मीडिया संसद न्यायालय प्रशासन खतम करण्यासाठीच पावलं टाकले मला असं वाटतं सर्वोच्च न्यायालयानं या संदर्भात काही कठोर पावलं उचलून देश वाचवण्याचं ठरवलं असेल तर मला वाटतं की हा देश सर्वोच्च न्यायालयाकडे आशेने पाहतो प्रकाश आंबेडकरांच्या विरोधात अकोल्यामध्ये काँग्रेसने उमेदवार दिला आहे पाटील यांची उमेदवार आहे बरं मी काय सांगू शकतो त्याच्यावर वंचित सोबतची चर्चा आता बंद झाली आणि समजायचं आम्ही चर्चा बंद केलेली नाही मला वाटतं वंचितच्या नेत्याने बंद केली आम्ही त्यांना पाच जागांचा प्रस्ताव हो। शेवटी दिलेला आहे ते जरी म्हणत असले की आम्हाला तीनच जागांचा प्रस्ताव मिळाला तसं नाहीये प्रस्ताव पाच जागांचाच होता नंतर दोन जागा वाढवल्यात आम्ही अकोला आम्ही अकोला त्यांच्या त्या पाच जागांच्या प्रस्ताव हो। अकोला सुद्धा आहे रामटेक होतं ही आमची शिवसेनेची सिटिंग जागा आहे रामटेक होतं धुळे होतं त्यांना मुंबईतली एक जागा आम्ही देण्याच्या विचारात होतो सगळे मिळून मुंबईतली आणि पाचवी जागा सुद्धा आम्ही काढून ठेवली त्यांच्यासाठी मला असं वाटतं की जागेचा जो प्रस्ताव आहे जागांचा जो प्रस्ताव आहे तो आमच्याकडून त्यांना गेला चर्चा आमच्याकडून अजिबात थांबलेली नाही किंबहुना आम्ही आजही माननीय प्रकाश आंबेडकर यांनीही सर्वत्र उमेदवार दिले आहेत ना निवडणुका लढायच्या नाहीत का ना वंचित चर्चा करत नाही म्हणून देशात निवडणुका आम्ही लढायच्या नाहीत का भूमिका ना चर्चा होऊ शकते ना अकोल्याच्या पलीकडे चर्चा होतात अठ्ठेचाळीस मतदारसंघ आहेत बसपाची भूमिका आप प्रकाश आम्बेडकर जी के पूछे हम कैसे हम कैसे बता सकते हैं हमने तो बहुत कोशिश की कि देश के संविधान की रक्षा के लिए लोकतंत्र के रक्षा के लिए जनता और देश हित के लिए हमको एक साथ आना चाहिए जो वंचित समाज है जो पीड़ित समाज है उनको उनका हक मिलना चाहिए यह हमारी भूमिका रही और इसी वजह से हमने उनके साथ चर्चा भी की है और हमारे मन में कोई खोट नहीं है एकदम पारदर्शक तरीके से हमने बात की है हमने उनको पांच सीटों का प्रस्ताव दिया जिसमें अकोला भी था रामटेक भी थी जो हमारी है और भी कुछ अच्छी सीटें हमने उनको देने की कोशिश की है तो अगर बातचीत नहीं हुई है तो उसका मतलब ये नहीं कि बातचीत पूरी तरह से रुक गई नाराज आए मलामाई दरवाजे कुठले शिवसे शीवस, आमच्या शिवसेनेच्यावर त्यांना निवडून कोणी दिलं त्यांना आम्ही दिलं निवडून कोणत्याही गद्दारासाठी दरवाजे उघडे नाही दरवाजा ठोका दारात बसा छाती पिटा गद्दारांना दरवाजे उघडे नाहीत जर आम्ही भविष्यात गद्दारांसाठी दरवाजे उघडे ठेवले मला असं वाटतं जे निष्ठावान स्वाभिमानी प्रामाणिक जनता आणि शिवसैनिक उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे एकत्र झालो हा त्या जनतेचा आणि त्या स्वाभिमानाचा अपमान ठरतो खासदारांच्या पत्ते आता कट होताना शिंदेचाही पत्ता कट होतो माहितीसाठी नाही योग्यतेनुसार लोक जात असतात शेवटी पॉवर सेंटर कुठे आहे कोण निर्णय घेऊ शकत तिकडेच जातात लोक लोक कळसूत्री बावल्यांकडे जात नाहीत किंवा बोलक्या बावल्यांकडे जात नाहीत जो बावल्यांची सूत्र हलवतो त्याच्याकडे लोक जातात गुढी पाडवा के केली पुरे मुंबई मे हिंदुत्व की ध्वजा ने रणनीति बनाई क्या पहले कभी हिंदुत्व की ध्वज लहराई क्या मुंबई मे मुंबई मे महाराष्ट्र में देश मे कभी पहले हिंदुत्व तो की ध्वजा नहीं ले रहे हम दशहरा में जो रैली होती है वो क्या होता है शिवसेना क्या करती है फिर इतनी बड़ी बड़ी हम रैली निकालते हैं हिंदुत्व तो के नाम पर हम करते हैं ना सब लोग हम भी करते हैं अब चुनाव है चुनाव के माध्यम चुनाव के लिए सब चल रहा है तो चल ले दो पक्षा मध्य जो चर्चा है मैं महित नहीं नाराज आहेत मला माहित नाही भारतीय जनता पक्षामध्ये पाटील आणि त्यांच्या पत्नी शिवसेना माझ्याकडे माहिती नाही पण त्यांनी भेटण्यासाठी इच्छा व्यक्त केली एवढंच मी सांगेन सर महाराष्ट्रामध्ये शिंदेच्या शिवसेनेला भाजपने वेटीस धरलेला आहे बारा जागांसाठी असं तर दोनशे अठ्याऐंशी जागेसाठी काय होणार असं त्यांच्या शिंदेच्या जे मंत्री आहेत माजी मंत्री नवले यांनी उपस्थित कशाला प्रश्न विचार गुलामी पत्कर ले, ले गुलामा लाथात बसता कमरे फेकले जगा से देखते हैं हम क्या देखेंगे प्रधानमंत्री ने देखना चाहिए देश के प्रधानमंत्री है अब चाहो कार्यवाहक प्रधानमंत्री पूरे देश में घूमते हैं ना चुनाव में अब जाइए चाइना बॉर्डर पे देख लीजिए क्या हुआ है जाइए लडाख में जाइए मणिपुर में आक्रोश देखिए लोगों का क्या है लडाख में चाइना घुस गया है अरुणाचल में चाइना बॉर्डर पे खड़ी है हमारे गाँव का नाम बदल रहा हमारा हमारा नक्शा बदल रहे है और यहाँ प्रधानमंत्री जी चुनाव में भाषण देके घूम रहे हैं देश से ज़्यादा राजनीति महत्वपूर्ण नहीं है किसी ने जाकर प्रधानमंत्री को बताना चाहिए चलिए थैंक यू सर आम आदमी पार्टी के जो ली, सीनियर लीडर और ये है, एक किया है, कि है देखो ये, ये अतिशी जी के लिए ऑफर नहीं होती है ये एक बड़ा पैकेज है इस देश में वो शिवसेना के लिए भी था एनसीपी के लिए भी था अशोक चौहान के लिए भी था हेमंत विश्व शर्मा के लिए भी था हाँ ये माधवराव शिंदे के बेटे के लिए भी था ये जतिन प्रसाद के लिए भी था ये सब के लिए ये ये तो एक ओवरऑल पैकेज है देश में चल रहा है आजकल, लेकिन एक चुनी हुई सरकार एक चुने हुए मुख्यमंत्री लोकप्रिय मुख्यमंत्री को आप जिस तरह से जेल में डाला है और जो आप टेरराइज कर रहे हो तो आप कुछ भी कर सकते हो अतिशी को जो ऑफर आया है उसमें मुझे कोई आश्चर्य नहीं है लेकिन पच्चीस करोड़ का ऑफर है दस करोड़ का ऑफर है महाराष्ट्र में तो पचास पचास करोड़ में विधायक बिक गए बीजेपी ने ऑफर नहीं दीशा बीजेपी ने यह पैकेज के ना महाराष्ट्र पन्ना कोटी लिकत घई ची दहशत निर्माण के लिए राष्ट्रवादी शिवसेना अशोक चवहान आसाममध्ये हेमंत शर्मा असेल माधवराव शिंदे यांचे चिरंजीव शिंदे असतील कोण नाही त्यांच्या दहशतीला पडले सगळेच गेले अजित पवार गेले ना सत्तर हजार कोटी घेऊन त्याच्यामुळे अतिशय ना ऑफर आली यात मला आश्चर्य वाटावं असं काय नाही थँक्यू Thank you.